सै के? जीजी। के करण लाग रही है? ठीक सै, रह लियो थम में। ए छोरी। तो ये बेटे बेटे प्यारे लागैं बस। मन्नै प्यारी तू भी लागै सै, तू भी उन्ने दर्दां तै पैदा कर राखी सै, पर तू कहण लाग रही सै ना, ये बात अच्छी ना है बेटी। क्यां तै अच्छी कोन्या है? मेरा हिस्सा मांगू, देती क्यों ना तू? आए, भाई भावजां का पीर होया करै सै, अर माँ बापां के तो लाड होया करै, तड़कै गुजर जाएंगी, तन्नै आड़ै बड़न भी ना देंगे। हाँ, फिर जब तो अपना हिस्सा मांगू, कल नै ना बड़न देंगे, फिर के मुंह लेके आऊंगी मैं? मेरा क्यों देऊं इन्हें मैं? ये छोरियां के होया करै हिस्से, छोरियां के किमे ना हो, और तू आज ले जाएगी, पाछै आड़ै बड़न नै भी तरसेगी। क्यों, छोरा छोरी सब बराबर है मानो तो, और जब छोरियां तै ना हिस्से देणे थे तो जामणे जरूरी होवै हैं? जामणे भी जरूरी हो सै, छोरियां बिना भी कोनी सरै, छोरी बिना भी कोनी सरै। आगी समझ में? तेरे सब क्याहें की मौज सै घर में, उड़ै रह ना बावली आराम तै। हाँ तो फिर मौज सै तो उड़ै तो मौज है, अपने पीहर का हक तो मांगूंगी। ये तो तन्नै उड़ै भी हिस्सा मिलेगा सासरे में भी, तो आड़ै आला भी ले जाएगी, तू तो बहुत स्याणी। उड़ै क्यां का हिस्सा मिल गया? छोरी का आड़ै हिस्सा होवै अपणे घरां। सासरे आले भी तेरा ए सै। तो फिर उड़ै पै थम क्यां तै नीत गेर रहे हो? वो मेरा उड़ै की जगह है, याड़ै का याड़ै की जगह है, देती क्यों ना तू? देख बेबे, फालतू बात करण की जरूरत ना सै, मन्नै क्यों टूकां तै खुवावै? हाँ, तू क्यां नै टूकां तै खूगी, मेरे तै हिस्सा देण में तेरे टूक खूगे। और के? और इन तै दे देगी जब सारा इनके भोभे में भरण लाग रही तू। जब तेरे नै हिस्सा दे दूंगी मैं, तो बहू बेटे मन्नै रोटी दे देंगे के? ठोकर मार के बाहर काढ देंगे। ये तो तेरे सासरे में राज करेगी। ये तो मारेंगे ठोकर, इनकै क्यां नै सुहाणा है अक म्हारी नणद लेगी सा लेगी हिस्सा। ये तेरे क्यां नै मारेंगी, मेरे मारेंगी। अर तू मन्नै करेगी घर तै बेघर, तेरै आग लाग रही धन की। बताऊं, मेरै आग ना लाग रही, तेरी वो बन्नो कै लाग रही है। उसकै एक तीळ देती हाण भी वो पाट्या टूट्या तिगना दे के दूर हो जावै, उन्नै देती हाण भी खुणसावै वा, कड़े के हिस्से देण देती वा तन्नै। तू एक बात बता, तन्नै के ना मिलदा, हैं? सीधे तेरे जां, कोथली तेरी जां, सारे लाड प्यार करण लाग रहे। अर आवै सै जिब 5-7 हजार का चुगड़ा चास के जा सै, और बता के लेगी, हैं? क्यां तै, कौन सा 5-7 हजार का चुगड़ा चसा दिया? 1000 की भी पूरी कोथली ना देते होगे थम, इतने गिरे होड़े लत्ते बेचदे हैं, ठीक सै? और कुण से तिगने दे दिए थमने? देख बेटी, सुथरी ढाळ आ और सुथरी ढाळ जा, आगी समझ में? ना तो छोरे गेल लड़ाई करणी और ना भाभी गेली, सारी जिंदगी चाहिए सै पीहर। सुथरी ढाळ तो जब आना जब कोई बुला के राजी हो, थारै तो न्यूए सिड़क कोन्या कि आ किसी जा, कदे देणा पड़ जा, रो देख के। एक बात तो कहणी पड़ेगी, बड़ी ठाडे घर में ब्याह दी, ना कि मैंने पतर पतर बात करै तू आड़ै। तो फेर मेरी किस्मत थी ठाडे घर में ब्याह दी, थम क्यों देख देख के रोओ हो? तू मेरी माँ है कि तू मेरी सासू है, न्यू बता दे मन्नै। वा किस्मत हमने बनाई थी। हमने बनाई थी, ऊपर आले नै लिखणी थी, लिख दी, ठीक सै ना? इब मैं न्यू कहूँ, मेरा हिस्सा दोगे तो मैं घर में पां टेकूंगी, ना तो मन्नै जरूरत ना इसे घर की, मेरे लखै तो आज के नाम के मर गए। तीन सब ना आवे, आगी समझ में? अर हिस्सा कोनी मिला तो कोनी मिले। हाँ, तन्नै तो इन्ने तो साध लिए फिर अपणी बहुआं तै, ठीक सै? हाँ, साध लूंगी। इसी भी निरभाग बेटी होया करै, सत्यानाशण। ए वा छोरी क्यों रुसा रखी है? ए बेबे, के रुसा रखी सै? छोरी की तो अक्कल भंग हो रही सै। हाँ। तू एक बात बता बाण, आपां पीहर तै जमीन किल्ले ल्याए सां? ना। कोनी ल्याए ना? ना। या छोरी न्यू कह सै, छोरे के नाम सै ना जमीन, मेरे नाम करवा। ए फिर, छोरी भी तो अपणी होगी, छोरे भी उड़े तै, छोरी भी। आ तो बेबे उन्हें भी दे दे तू। बहू के रंडी चोटी में मूतेंगी? न्यू बता, दो दो बहू आ रही है, इब जाके रोटी बनाऊंगी, जाके सब्जी बनाऊंगी, रंडी कुछ भी ना करा पावै। अर अपणी बेटी नै बुला तो लेवांगे। ए दुख में सुख में अपणी बेटी है, बहू कोई किसे की कोन्या है। ए बेबे, वा बात तो तेरी ठीक सै, हाँ। ठीक का सै। तू तो बहुआं की कोली भर रही है। आए, तू न्यू बता, तेरै दो दो बहू सै तो तू क्यों बनाओगी रोटी? ए रंडी एक भी कुछ भी ना बनांदी, जाण दे मैं सब कुछ करूंगी और मेरी ये बनाई होड़ खा लेंगी। और बेटी तो बेटी हो है, बहू कोई किसे की ना होंदी। फिर छोरे किमे ना कहंदे? छोरे कोई कुछ ना कहंदे, छोरे भी बहुआं के हैं। बता। ठीक है, अपणी बेटी है, अपणी बेटी तै घणी नै तो थोड़ी जमीन दे दे। ए बेबे, तेरे तै तो मैं सुखी सूं, मेरी बहू सारा काम करे सै। और रही बात जमीन, कोन दूं एक भोरा भी। थोड़े दिन करेंगी तेरी बहू काम, इतने तेरे धोरै नोट दिखेंगे ना, और तेरे चालेंगे इतने करेंगी, और फिर तेरे है ना न्यू टूट जाएंगे, बैठ जाएंगी ना, धक्का दे देंगी। अब बेटी भी अपणी बेटी तो बेटी होवै है, बेटी नै रुसाओ ना, बेटी नै बुला। चल ले, वा तो मैं देखूंगी, आज क्यां का साग बनाओगी? बेबे इसका बनाऊंगी। हाँ। और तू न्यू काम करिए तो एक कटोरी मन्नै भी खुआ दिए। अच्छा, खुआ दूंगी। ए, उनका के करूं, तो सारी हाण खुआण लाग री बहुआं तै। हाँ, आज तन्नै खुआ दूंगी तो अच्छी बात है, सारी हाण ना खुआऊं बहुआं तै। मैं बोली, पूड़े तार ले। न्यू बोली अक तू हमनै तार के खुआ दे। बता बा। और सत्यानाशण है तेरी बहू तो। और कमल कोन्या मेरी बहू। शर्म तो है ही कोन्या किसे की, बेकार का। तू तो आए ली, मैं तो चालण लाग रहा था तन्नै लेण खातर। रहण दे, तेरे पे एक काम ना होता ठीक तरियां, ठीक सै? तेरे तै अड्डे पे कही थी लेण आ जा। कै मिनट होई है फोन करे नै? कै मिनट होगी? 5 मिनट भी ना हो लिए, मैं काम निपटा कर लिकड़ण लाग रहा था। रहण दे, 5 मिनट, 5 मिनट में मैं अड्डे पे तै पैदल आ ली घरां। तब तेरी डंग लांबी है। हाँ, मेरी ये डंग लांबी है, बकवास करे, आड़े पहले ही दिमाग खराब हो रहा है। फिर मन्नै कर दिया, घर में बड़ते तो। तो तन्नै ना करे, किसे नै तो करे दिया होगा। तो किसने कर दिया, के बात हो रही है? म्हारे घर क्यां ने कर दिया और किसने कर रखा है? घर तै आई हूँ तो उनने कर रखा है दिमाग खराब। किस बात पे? हिस्सा मांगू थी, हिस्सा कोन दिया जांदा। उन्हें तो बहू बेटे दिखे हैं, छोरी ने तो कती देखती ए कोन्या। बावली लुगाई, तन्ने क्यां में हिस्सा चाहिए? म्हारे किसी चीज की कमी थोड़ी ना है। तो कमी ना है तो मैं अपना हिस्सा थोड़ी ना छोड़ दूंगी नुए। कल मेरी माँ मर जाएगी, वे तो मेरी जात भी ना बूझे। तो एक बात बता, तेरी माँ ने तू पढ़ा लिखा के इस काबिल करी है कि तू आज ठीक ठाक घर में है, इसी बात कोना कि म्हारे किसी चीज की दिक्कत है, फिर भी तेरी नीत में फस्तूर हो रहा है, मान जा। मैं नी कहूँ, घणा ना बोला तू, मेरी नीत में क्या? मैं इब यो ढूंढ बनाना कोनी के, तेरे पे तो किमे काम धंधा होंदा कोनी, उन पे हिस्सा लेके ना बना लियो इसने किमे। डट जा, तो करेगी के सब किमे? हाँ, मरे मान रखेगा तने। मरे बराबर हो जा जब आदमी किमे करके ना ल्यावा घर में। ढूंढ दिखे है तने, कै साल हो गए इन बातां ने मैं देखण लाग रही। मैं तो बतेरा काम करूँ हूँ, पर तेरा आए तो होते कोन्या। बतेरा काम करे, फिर वा जा किधर रुपये इतने, कितने कमा ले है? दो टाइम की रोटी खाई जा, वे बहुत है। तेरे किधर उठ रहे उन पे हिस्सा मांगू तो मैं। देख, गलत बात का मैं साथी ना सूं। गलत बात लागेगी, क्यों लागे गलत बात है? छोरा छोरी आज के टाइम में सब बराबर है। हाँ, बराबर तो सै, पर कौन सी दुनिया की छोरी अपने घर तै हिस्सा मांगे है? मैं मांगू हूँ, और आजकल तो सब मांगे हैं, क्यों ना देते अपनी छोरियां तो सब तो कुएं में पड़ेंगे, तू भी पड़ेगी के? क्या खातर पड़ेगी कुएं? तू उल्टा ही बोल्या करे, नू कोनी आई है दूर तै, तो एक गिलास पानी प्या दे, दो घूंट चा बना दे है। सत पकवाने नहीं घाल दे तेरे खातर, काम तो तू रेपटे खाण आले कर रही है। मैं नी कहूँ, घणा ना बोले तू, रेपटे खाण आले। मैं तो कदे बोलण ना दिया तने। बोलण जोगा तो तू सै कोन्या, के बोलण दे तने? अर ना तू आज तू भी काढ़ ले अपने मन की, वे तो बोल लिए, तू भी बोल, के बोलेगा? देख, मैं ना तो लड़न के मूड में, अर ना मैं लड़ना चाहता, अर ना मैं तेरे ते फालतू बहस करना चाहता, ना फालतू बोलना चाहता। पर हाँ, एक बात कहना चाहूँ हूँ, न्यू खामखाई किसी के घर में राड़ करवानी अच्छी बात नहीं है। तेरा घर है यो, और आड़े ते बसेगा, अपनी नीत ने ठिकाना कर ले। अच्छा, तो तू मने बताओगा, इब मेरा घर वो रह रहा है कि नहीं रह रहा है? और मैं उड़ै हिस्सा मांगू कि ना मांगू? मेरा घर है वो, और जब ती मैं रहूंगी इतना मेरा घर रहेगा, जब ती वे मेरा हिस्सा नहीं दे लेंगे ना, इतना है, फिर मेरे लखा कुएं में पड़ो वे। मेरी बात सुन। नहीं, वो मेरी भाभी ने कति शर्म ना आती, वो 200 रुपया की तिगनी भेजा है, कौन से सीधे कोथली पुगा भेजे तो है। अरे दुनिया में इसी और भी लुगाई होंगी जिनकी कतिए ना आंती। तेरी कम तै कम आवा तो सै। वे कतिए ना बराबर है, कोई ना लेता, उनने मांगण आले भी ना लेते, ठीक सै। एक बात बताऊं तने, लिए दिए तो किसी के पूरे ना पाट्या करते। तो जब तक उन लिए दिए तो ना पूरे पाटते ना, मैं अपना हिस्सा ले लूंगी। दे दे, देते क्यों ना, दे दे, दूर हो, मैं अपना ढूंढ बना लूंगी। न्यू बता दे, किस धोरै बैठण लाग गई है? तेरे दिमाग में तो घणी नेगेटिविटी भर रही है। मैं तो तेरे धोरै बैठू हूँ, तू बता दे। अरे मैं तो इसा कोन्या जिसी तू बात करे है। तू इसा इसा नहीं, किसा ए कोन्या है ना, कह दिन का, जाके दो घूंट चा बना ले, ठीक सै। देख, चाह तो मैं बना लूंगा और चाह चाह के मैं तेरे ताईं कॉफी भी बना दूंगा, पर एक बार तू ठंडे दिमाग ते सोच कि जो तू करण लाग रही है वो ठीक सै। मैं जो करण लाग रही हूँ, मन्ने सारा बेरा है और मैं ठीक कर रही हूँ। मन्ने जो करूँ ना, करण दिया कर तू। देख, फालतू इंटरफेयर ना करे मेरी बातां में। इंटरफेयर की तो देख, मेरी बात सुन, इसी बात सै कि अपनी घर की बात सै, अर बीर मर्द दुख सुख के साथी होया करे। फिर घर की बात है, तेरे समझ में कोनी आती है कि अपने घर खातर मांगण लाग रही है या हिस्सा? दूसरे के धन पे नीत गिरणिया का नाश होया करे, मन्ने इस बात का भी बेरा है। मेरा क्यों नाश होगा? दूसरे का घर क्यों है वो? मेरा घर है। तेरा घर यो मेरे बाप की कमाई हो रही है। इस घर में सात फेरे लेकर आ रही है ना तू। यो है तेरा घर, आड़े ते बसेगा, समझ ले मेरी बात। गाड़ दे मेरे ती कोठी, बस जागा मेरा ते। अरे, जिसे कर्म हो गए इंसान के, उसे तो भोगने पड़ेंगे ना। इब म्हारे कर्म अपने इस ढूंढ में रहने के हैं, तो आड़े रहना पड़ेगा। मेरे कर्म इतने माड़े ना है अक मैं इस ढूंढ में रह जाऊंगी, ठीक सै ना? मैं इतने बुरे कर कारी किसे के। ये तो तेरे माड़े कर्म है जो हाँ, तो मेरे हैं, इब तो तेरे और मेरे एक हैं, कट्ठे जीवन बिताना अपन है। ठीक सै, बीत रहा जिसा दिखा मने तो, जाके चाह बना ले। अरे जा। मेरी बात सुन, इंसान के जीवन में सुकून होना जरूरी है। पैसा, कोठी, गाड़ी, बंगले ये मायने नहीं रखते। तेरे ती ना रखते होंगे मायने, क्यों तेरे पर करया तो जाता ना किमे, करके तो तू खा नहीं सकता ना, तू किमे कमा के ल्या सकता इतना जो अपने घर में ये चीज जोड़ दे। एक बात बता, पूरा दिन मेहनत करण लाग रहा हूँ, और मेहनत करे पाछे जो 2 रुपये क्या तावा है, के देगा भूल रहे। अरे मने उनकी नहीं, मने ठीक बात की मेर आवे है, उसमें चाहे वह हो, चाहे कोई भी हो। और तू गलत करण लाग रही है, और मैं अपनी आंख्या तै गलत होता देख नहीं सकता। तन्ने कुछ ज्यादा ठीक गलत का ज्ञान हो रहा है, है ना? मेरे तै फालतू ये ज्ञान हो रहा तन्ने तै, तो तू अपने ज्ञान अपने धोरे राख ने, मेरे तै मत देवे। तू मन्ने जो करना मैं वो करूंगी। तू मेरे तै झूठ बोल के न्यू गई थी के कौन पैसा मांग ले? क्यों, झूठ क्यां में बोल दी? और तू न्यू कहती मेरा तो फेटण ने जी कर रहा है, मैं एक हाँ, फिर हिस्सा ही लेण गई थी मैं तै। जब तू मेरे तै या बात जाण तै पहले बता दे, मैं के जाण दूं? और मैं तेरी मान ल्यूं यार। तो इब मैं जब ती वे हिस्सा दे लेंगे ना, मैं उस घर में पैर ना टेकूं कती भी। मेरे नाम के तै वे मर गया आज तै। तो मर गए तो हिस्सा भी मर गया, छोड़ तू मैं। क्या के नाम का मर गया? ठीक सै, मर गया मेरा तो हिस्सा भी। जा तू चाह बना ले। चाह बना ले, बन जाएगी चाह भी। और चाह लुगाई बनाया करे, आदमी बनाया करे? अरे तन्ने न्यू ना बेरा, पति को परमात्मा समझ के सेवा करनी चाहिए, जब घर का उद्धार होगा, हैं? अर तू पति ने रख ठोकरां में। कौन सी ठोकरां में रह गया, तू नू बताइए मने। अरे यो तेरा बोलने का तरीका है, जब की आई, जब की सिर पे चढ़ रही तू। तो अपनी करतूत देख ले ना तू, मेरे तै कह लग रहा, जिसी करतूत होगी आदमी ने उसा नेचर मिलेगा। देख, और उसी इज्जत होगी उसकी। कति आगे नहीं आण देती लोई, मन्ने के गलत कहा है, तू न्यू बता दे। के गलत कहा? ठीक सै, तू ठीक सै, मैं गलत हूँ। हाँ, तो तू मान्या कर ना इस बात ने, समझा कर ना। ई ढूंढ में मन्ने करके खाणा है, तन्ने क्या ना के मैं करना है। तो लुगाई का काम करके खाण का होया करे, बना रोटी, मैं भी खाऊंगा। माँ, देखिए, जीजी के दो सूट मंगवाए हैं थारे बेटे पे, सही लग गए ना? हाँ बेटी, कित कितने के ल्याई है? मन्ने तो ना बेरा, वे लेके आए थे, बाकी मन्ने कही थी उनसे, वे सूट बढ़िया लेके आवे, उनकी पसंद अच्छी है, मेरे हमेशा वे लेके आया करे। या देख ले न तू, किसी बात लगाण लाग रही। अर रही सूटां की बात, वा तो गई लड़ घुल के न। गई? हाँ, जूत बजा के गई सै पूरा। किसी बात करण लाग रहे हो, जूत बजा के गई है, और लड़ के क्यों गई है? कुछ कह दी थी क्या तुमने? बेटी, मन्ने के मना कही, मान ली भाई, घर में उसके सै थोड़ी बहुत तंगी, कह दिया हमने भाई कारण है, अक भाई भतेरी मौज सै, नू सै या सै। नू बोली, जमीन लूंगी और हिस्सा लूंगी मैं उसमें। ये बेटी, उसने हिस्सा क्यूकर दे दूंगी मैं? मेरा बेटा रहा, बहू रही घर में बरतण ने। अरे मेरा जो पोता हो गया छोटा सा। माँ, किसी बात करण लाग रहे हो? जे जीजी अपना हिस्सा मांगे तो दे दो, हम के क्याहें के भूखे हैं? अच्छा थारा बेटा नौकरी लाग रहा है, मैं ना चाहती, एक तो मेरे नणंद है और वह मुंह बना के चली जावे। देख बेटी, बावली बातां में के मना धरया, अपनी नूहां की कमाई तै काम चाल लिया करे सै, अपना कमावेंगे और खाएंगे। हाँ, ऊँ जोटा मार देंगे कि मैं और काम करेंगे, कि मैं बिजनेस करेंगे या कि मैं और करें, बालक दुखी होंदा हो ना तो ऊँ जोटा मार दिया करे। अर हिस्से आले काम तो जमा ए अच्छे ना होंदे छोरियां के। और म्हारे आगे तो जीजी ने एक बार भी जिक्रा कोनी करे इन बातां का, और ना तो मैं तो जाणे ना दूं नू लड़ाई करके ने। वा तो बेटी मन्ने सूट दिए थे ना, वा भी बगागी आंगण का में। अक मन्ने तो इसे पदरोले द्यो सो, एक बार भी ढंग का सूट कोन देंदे। मेरे ना तो दौर जिठानी टोकें सै, मेरे कुणबा परिवार में न्यू कहते सै, मेरे ताए सरे पिता सरे की बहू, अक इसे पदरोले ल्याओ सै, तेरा भाई तो नौकरी करे सै, तेरा के के सुना के गई सै। मन्ने कही थी, ये तेरा भतीजा इब छोटा है सै, डट जा 5-10 दिन और, तन्ने सारी चीज दे द्या के फेर भेजांगे। पर ना, बोले, मेरी भाभी न्यू सै, फलाणा न्यू सै, माँ बुराई करण की जरूरत ना सै। तो माँ, मैं तो उन तै कदे कुछ कहती भी कोनी, और मुंह मांगा तो देण लाग रही हूँ। ये मन्ने बेरा था, अगर घर तै दूंगी ना तो वे न्यू सोचेंगे, अक बेरा नी इसे भूंडे सूट दे दिए, तो मन्ने तो उनके पसंद के मंगवाए थे। एक बात बता बेटी, घरां के मील लाग रहा सै सूट बनाण का, बाजार में तै आवें सै, जिब्बे घरां धरां सां, पर ना, उसके तो नखरे हैं और कोनी। तो माँ, के बात होगी? और छोरी तो नखरे पीहर आले तै दिखाया करे, जब माँ बाप तै भी ना दिखाओगी तो किस तै दिखाओगी? बाकी तन्ने गलत ए करया नू। बेटी, मेरी बात सुन, ये भी हिस्से मांगण लाग जावां, मेरे बाप के घणी ए जमीन सै, मैं कितनाक ले आई, लदो बदो मेरे भाई भतीजे हैं, और तू कितनाक ले आई? थारे के सै कोन जमीन, थोड़ी बहुत तो सै ए। बेटियां का हक ना बनता अक भाइयां के नाम हेठ करके न जमीन लेके न बैठ जा। तो माँ, सबकी अपनी सोच है, हमने हिस्से की जरूरत कोनी, उन्हें चाहिए तो उसने दे दो। बेटी, एक टुकड़ा भी ना दूं जमीन का, चाहे तू ऊंची कूद और चाहे नीची कूद। क्यों नणद की मेर में मरे सै, पराए घर की होगी, ब्याह दी त्याह दी सारे काम कर दिए। ठीक। ये बागा छुचक होगा, जिब जोटा मार दियो चोखा सा। ठीक है, कोई ना, ज्यूकर थमने अच्छा लागे, नू कर लियो। हाँ, ये इसने भी संभाल दे थोड़ी बहुत बार। कुया लेके बैठी थी, ना दूध प्याना ना और किमे। कोई यो रोवेगा ना, जिब्बे दूध देगी, इतना तो दे कोन्या। थम आराम कर लो थोड़ी देर जा। ठीक सै, रुआइए ना। हाँ, रुआण ने बता, मैं के इसके मारूं? बता दिए। है। सो जा थोड़ी देर तू भी, मैं भी काम कर लूंगी। के बात, आज ऑफिस में ना जाना थमने? ना यार। क्यों? मेरे ते लिया, 24 घंटे तू रखे। कदे कदे तो घर ना रहूं मैं। पोतड़ा कित सै इसका? के करना पोतड़े का, किते ना कुछ करती। हाँ, करती नहीं करता। बांदरी सी। अरे हंसी। क्या की आवाज आवै थी? थमने तो बेरा ना, मैं तो भगवान तै छोरी ए मांगू थी, ज्यादा मेरे मुंह तै नुए लिकड़ै है हमेशा। कोई ना तो, घणा टाइम पड़े, वे बुढ़ी कोनी, मरी कोनी, बची हुई है। अच्छा, ठीक सै, छोड़ो इन बातां। है ना बेटा? थारे तै कुछ बात करनी थी। बता। माँ नू कह थी, जीजी लड़ाई करके गई है। अरे हिस्सा मांगे थी अपणा, अर माँ तो साफ साफ नाटगी देण नै, अक कोई हिस्सा कोनी। यार देख, पहली बात तो है ना, माँ नै लड़ाई नहीं करनी चाहिए इस मैटर पे। जब वो मांगे है तो दे दा दे, बता, सिर पे लेके जाएगी ना। मैं तो नुए समझा के आई हूँ, जब हिस्सा मांगे है ना तो दे दो, हमने जरूरत कोनी इस हिस्से की। जी मैं भाण बेटी नू मुंह बणा बणा जाऊंगी तो घर में के बरकत होगी? और के, इसकी बुआ रूस जाएगी, है ना बेटा? मजाक में बात ले रहे हो थम। मजाक का ही बात कोनी यार, मैं है ना रियल में परेशान हूँ इस चीज तै। मन्नै है ना शुरू तै मेरी आदत है बचपन तै, मन्नै किसी चीज पे बहस कोनी करी। मन्नै नू लाग गया मेरे तै जाण लाग रही, जाण दे, कमा के दूसरी ले लेंगे। तो थम बुला लो जीजी नै, आ जाएगी और ले लेगी अपणा हिस्सा लेणा तो। हमने कोई जरूरत ना हिस्सा की, हमने तो बस भाण बेटियां की जरूरत है, म्हारे घर में आती जाती रहवे। बार त्योहार पर भाण बेटी ना आऊंगी तो के त्योहार? वो तो बात तेरी सही है, पर पहले माँ तै बात करनी पड़ेगी, माँ समझानी पड़ेगी। मैं उन्हें फोन करके बुला लूँ और फिर माँ के श्लोक शुरू हो जाए, दो तो मारे मेरे जूते अर दो मारेगी उसके, तन्नै बेरा कोनी माँ का। थम समझाओगे तो माँ आप समझ जाएगी। देख, देख, उनको तुम समझाओगे तो समझ जाएगी, मन्नै समझा देगी 2 मिनट में। आपां नै कोनी लेणा, बात खत्म। आपां कह देंगे माँ नै कि माँ हमने चाहिए ही कोनी, जब छोरी का हिस्सा दे दे, उसने जो बनाया है वो हमने थोड़ी कहा सारी दे दे भाई, जो उसका बना है वो तो दे दे, बाकी जबरदस्ती मांगे बेचारी। या ही कहूँ थी मैं तो। और एक चीज और भी है ना यार, अगर बेबे का ब्योंत होता तो क्यां खातर मांगती? या चीज भी तो सोचे। अगर उसने भी बढ़िया घर मिल जाता, बटेऊ बढ़िया भाई, एंडी नौकरी लाग रहा हो, 2-1.5 लाख रुपये तनख्वाह हो, तो वा क्यां खातर टोकती आपां नै? आदमी जब जरूरत हो ना, जद किसी नै कहा करे, और उसे नै कहा करे जिसनै उम्मीद हो कि हाँ भाई, यो आदमी कर लेगा। या तो है, पर माँ का तो कोनी समझ में आती। अरे बेटा। छोड़ो, कर लियो थम, बात करोगे तो। फिर आज थारी छुट्टी है? छुट्टी कोनी, मैं 12-1 बजे जाऊंगा। अच्छा चलो, छुट्टी है, कर रहे तो आज मन्नै मूवी दिखा ल्याओ। सैयारा मूवी लाग रही है, बहुत अच्छी बतावे। हाँ, मेरा बाप का थिएटर है ना, 12 बजे मन्नै जाणा है, 10 बज लिए, कौन सी मूवी हो जाएगी वो खत्म 1.5 घंटा में? 1.5 घंटे की मूवी है और बेरा है। अरे मैं नासा पे कोनी मारूंगा, 3 घंटे की फिल्म सै पूरी। तो 1.5 घंटे में देख, आधी तो देखेंगे, देख के आ जाएंगे। फिर मैं नू छाती भर लिए। क्या मैं छाती भर रह गया, सीन रह गया, सीन रह गया, रुक जाओ, रुक जाओ। थमने बेरा नू कहूँ, फिल्म देख देख कर रोवे घणे जणे, इसा के उस फिल्म तो फिर कहीं सीधी सी करी है, उठे बैठा भी, रुपये भी देवां और फिर रोवां भी। हद तेरी का। देख लो, कदे भी मतलब आज लग भी 3 साल हो गए ब्याह नै, आज लग भी मूवी दिखाण ले गए हो। और ये छोरा के सीखेगा थारे तै? यो बढ़िया सीखेगा, फालतू रुपये नहीं खर्च करने चाहिए। लुगाई की आदत हो भोंकण की, उसकी भोंकते रहना देना चाहिए, समझ गई? मन्नू। अरे बेटा। ये उल्टे काम सीखना तो रहने दिए। हाँ। देख ले, जीभ काढे, नू कह, बोले ना, मम्मा बोले ना, नू कहो, अरे बेटा। मन्नू रे। मन्नू नै छोड़ दे, किमे कॉफी काफी दे दे, के सोच रहा, एक सवेरे दी थी 7 बजे, उसके बाद पूछो है कोनी आदमी नै। तो फिर पी थी थोड़ी देर पहला कॉफी, फिर इसने लेके बैठ गई। भाई एक बात बताऊं, ये तो ठीक समझो, बारह में रहूं, जब मैं नीचे रहंदा हूं ना, तो तम नहीं पूछो किमे मेरे ते। ना थारे तै के कोई पूछे, फिर नीचे उतर लियो। आ जाओ नीचे, बना दूंगी कॉफी, तो ले दे दे, सवा दूंगी। नहीं, वो तो मेरे धोरे है, कोई दिक्कत कोनी। खिला लियो तो। तो कित जा है बे? कॉफी ना बनानी। अच्छा, कॉफी बनाओगी के फिर तो ठीक। रवा ना दिए इसने। ना बेटा, रोवा ना, ले तो ले। बस, खिलाण के तो होए कोनी, जणू तो पड़ोसिया की औलाद है। मन्नू रे, हंस के दिखा तेरे पापा ने। मूत दिया कितना है? सुसु कर दिया। हाँ, मूत कर गए इतनी देर में। कोई ना बेटा, बढ़िया है, अच्छी चीज है तो। चल, चल। माँ के ऊपर भी करया कर रोज। मेरे ऊपर ही कर दिया, देखिए, आली कर दी। आ जा, नीचे बनाऊं कॉफी। बना दे, रुक्का मार दिए। मौसम तो जमा सुथरा कर दिया। हार गया भाई। कित हांडी जा सै बेरा ना, बण की धोळ पोस। अरे। कई गामां का सरपंच सै जणू। तो भागवान के करूं, इब गाम राम ना मानना है। चार स्याणे माणस याद कर ले, उड़े बैठ जाऊं। उड़े लीलू वाली बहू नहीं सै वा बुढ़िया। हाँ। वा अंबर के पा ला रही सै। ये ना जानती ना, किसे ने मानती ना, सासू ने जानती ना, ससुरे ने जानती। गाल दे दे। पड़ रही सै आजकल, करड़ा काम हो रहा सै इन बहुआं का। गाल दे के, मैं नू कहूँ गाल दे, बिना तो बोले भी कोन्या। मेरे ना के नर के कह दे है। अर के सुधा परिवार सै, बूढ़ा बूढ़ी तो बेचारे किते आती बोए ना जामे सै। अर साची बूझ है ना स्याणी। अर तो मैं तन्नू सोच के गया था, हमने तीन चार इकट्ठे होए थे स्याणे स्याणे गाम के माणस। अच्छा। नू सोच के दिखा ले इनकी बात आड़े दब जा, लेकिन उस बहू ने म्हारी भी शर्म नहीं करी कती, कोई ओला ना, कोई पल्ला ना, ठाडू ठाडू दंगाल दंगाल का वा बोले थी। हमने शर्म आई, उसने शर्म कोनी आई। देख के एक जमाना आ गया है, जमाने तो म्हारले बढ़िया थे, म्हारे तो पहले उन बुढ़िया की बढ़िया थी। लठ मारी जांदे अर पिटी जांदी अर काम करी जांदी, अर सासरे आ जांदी तो सासरे पड़ी रहंदी, पीहर आ जांदी तो पीहर पड़ी रहंदी। हैं? फोन थे ना, चिट्ठी पत्री कदे लिखणी कोनी आया करदी। अर काम, वो हाथ तै पीसणा, ढो के पाणी ल्याणा, घास के भरोटे ल्याणे, कख के डांगर डाटणे। अर आजकल तै हे भगवान परमात्मा, इसी इसी बहुआं तै तो राम बचावै, बहुत घणी कसूती पटमेली आवैं आजकल। अर तम थी, थारी के होड़ हो, थारे जितना काम भी ना होवै, उननै तम अपणे पां कै बांध के इतना काम तो आज कर द्यो हो। एक भरोटी घास की धर दे ना, खेत में मरी पाऊंगी। बता, अर ये इन एक एक महीने का तो इनका जापा चाहिए, खाट में पड़ी रहै, अर तम चौथे दिन अपणा खेत कान्या हो लिया करती। बाळक तमनै के जामे कोन्या सैं, अर ये न्यू कहेंगे, म्हारी खातर घी के पीपे ल्याओ, गूंद घलाओ, कमजोर होगी, बाळ पड़ण लागे, दांत हलण लागे, काली होगी, पीली होगी, या 70 ढाल के तो इनके रंग बदलै हैं। न्यू बता नै, आजकल तो लत्ते धोण की मशीन आ रही सै, उनमें लत्ते धोवैं सैं, बिजली तै चून पीसैं सैं, अर गैस सिलेंडरां पर टीकड़े पुवैं सैं, वो बासी रोटी हो तो खाई भी ना जा। देखे, चूल्हा पर तो रोटी पोया करते, अर कितना कितना गोबर पाथ्या करते, अर जी वो गोसे सुखाया करते, हैं? थोड़ा चमासा हो जांदा, भर भरेल पर छतिया में तो चांद्या लिया करते। काम कित सही वे, बधिए करेंगी। सही कहे है, ठाली बैठा माणस, उसका दिमाग शैतान का घर हो सै। इब इन्नै मिल जा आराम, अर दाणे हो जा घर नै खाण नै, अर कुणबा हो जा सै जाण नै। और तक मावा कोन्या, ये एसी कूलरां तळै पड़ी पड़ी नहीं है, पटमेली आवैंगी। इब तो निरा नाश करैं सैं, 15 दिन सूट कोनी पहरैं, अर लियावैं सैं, बाजार में खड़िए रहैं सैं। अर म्हारे टेम में चार सूट होया करदे, दो तो किते आण जाण के राख्या करदे, अर दो घर नै पहरण के, एक पहर लेंदे वो धो देंदे, अर अगले दिन वो पहर लेंदे वो धो देंदे। आज तो इन्हें नखरे आ रहे सैं ना, क्यों? टाइम तै पहले सारी चीज इन्हें अगाऊ आ जा सै ना। म्हारे टाइम पे साधन भी नहीं होया करते, साइकिल तक नहीं होया करती। जिसकै साइकिल होया करती, वो गाम का ठाडा जमींदार माणस मान्या करते उस माणस नै, पैदल पैदल जाया आया करते। बता, लेकिन इननै, मैं न्यू सोचूं था अक मखा म्हारी समझाई समझ जाएगी ना, अर तो पंचायत ना करणी पड़ेगी, गाम राम में इनकी बेइज्जती नहीं होगी, इनकी इज्जत ना उछलेगी। पर लेकिन वो गरीब मारया गया, बूढ़ा माणस बेचारा। फैसल, आजकल ये छोरियां के काम आवण लागे ना। जब पाछै थोबड़े ठाए हैं इननै। थोबड़े ठाए सैं, माँ बाप अमीर हो जा सैं, अगले का नाश कर दे सैं। पर ये परमात्मा सब किमे देखै सै, जो बेटियां का खां सैं, दुकान बणा राखी सै, आधी तो ले दुखी सै, दुखी सै वो तो करो किमे, जो ना दुखी सै वो भी बदी करैं सैं। के बतावां, जगह जगह स्याणी ये काम हो रहे हैं। दुखी पावैगी, देख इनका घर बरगा घर तो मिलै कोनी किते। उन्हें की गेल्या होया करै, जो माणस शरीफ होया करै ना, उनका बाळक ऊत आ जाया करै, अर जो ऊत होया करै ना, उनका बाळक शरीफ आ जाया करै। कित्ते भी सीळक कोन्या, कित्ते भी सुख कोन्या। संसार में हर परिवार, हर घर दुखी देख्या है स्याणी, मन्नै या बात तो देख ली। चल ले, ना मानै तो ठीक सै, कुआं में पड़न दे उन्नै। इब अपणा आली सुण, वो तेरली बेबे धोरै फोन कर दे, रक्षाबंधन पै आ जाएगी, पोंची बांध लेगी, मैं भी पांच चार सूट बांध दूं उसकै। हाँ, मैं जाणू था ना, तमनै तो फोन करया कोन्या होगा, लेकिन मैं अपणी जिम्मेदारी पूरी करके रह्या करूँ। मन्नै फोन करया था, लेकिन वो आवै कोन्या। आवै कोन्या? क्यों, इसी के गलती होगी मेरे तै? अरे भागवान, तेरी कमी कोन्या, तेरे पै तो गलती तै भी गलती कोन्या हो ना बावली। अर तू तो अगाऊ तै अगाऊ उसनै जब भी आया करै, या चीज खा ले, वा चीज खा ले, यो दे दो तेरा सूट, वो दे दो, तू तो उसके आगे न्यू बिछा दे है जणू वा दुकान में बैठी है। अर तू या बात कहण लाग रही सै, असल में उनकै चिड़ाई लाग रही सै। अर चिड़ाई लागे पाछै तन्नै बेरा सै स्याणी, मजदूर मिस्त्री माणस अपणे घरां, बाड़ै अपणी मर्जी, अर लिकड़ै हम अपणी मर्जी तै। सही कह सै। आ देख, अपणी टींगरी की सुण ले, इतना भुंडा जूत बजा के गई सै मेरे गैल, जिसकी कोई हद नहीं। आली? आली के, उल्टी ए चली गई, सूट साट भी बगागी। क्यों, के बात होगी इसी? के मैं कह दी थी के तमनै छोरी तै? मैं के कहूँ थी, न्यू बोली, जमीन में तै हिस्सा द्यो मन्नै। हिस्सा? हाँ। यो के मतलब होया भाई? कौन सी छोरी अपणे बाप की जमीन में तै हिस्सा मांगती? कदे इसनै देखी सै जो या मांगण लाग रही सै? बोली, मैं तो सै ना आधी जमीन लेऊंगी अर ना तो थारी देहड़ी पै ना चढ़ूं, मैं 300 पै ना चढ़ै, किमे जरूरत कोई नी। किसकी बकाइयां में आ री सै वा? मन्नै लागा वा किते ऊट पटांग चुगलगट्टी लुगाइयां में बैठण लागी होगी। जब उसके कान भरे हैं किसे नै, ना काल ती तो छोरी इसी कोन्या थी, एकदम तो स्याली बात कित तै होगी। छोरा कोन्या म्हारै, बहू कोन्या म्हारै, म्हारै पोते पोती कोन्या होवेंगे, सारे काम होवेंगे। तो होए रहा सै। हाँ, हाँ, मतलब एक तो सै के और कोन्या होवेंगे। तो शर्म आणी चाहिए ना टींगरी नै, किसकी बका मारी सै, रोवेगी। देख, पीहर में तो भाई भावजा बिना सरै कोनी, गाम के रुख देखण नै जी करेगा, ये बात ना सै। बगागी सूट साट अर वा तो गई, मखा ले जा बेबे, तेरा नक्शा ढीला हो जाए उतना। कोई बात ना, कोई बात ना, वा किसे की बकाया मारी है, मैं बताऊंगा उसने, मैं कहूंगा उसने, अच्छी अच्छी सुनाऊंगा। मन्ने बेरा है तेरा के माजना है, तू तो ना बोली होगी, पर लेकिन मैं दबड़काऊंगा उसने। कम से कम उसने सोचना तो चाहिए। तेरा नू जी ना करता के थोड़ी थोड़ी चाय पी ल्यां दोनों जने? हाँ, चाय पीण का तो मेरा भी जी करे, मैं हार बहुत घणा रहा हूँ। अरे यो राम जी बेरा ना कोड़े बरसा दे, घोट किसी कर राखी है, जमा जी लिकड़्या जा है। पूड़े बना ल्यां तो और। बरसेगा जब बनाइए, हाँ, बिना बरसे नहीं। ये बात ऐसा ही हो। ठीक सै, तो इतने लाग के मैं बेवा ब्याही करण। हाँ, पहले चाय बना ले स्याणी। आ रहा सूं। ओहो, राम जी तेरी माया, किते धूप और किते छाया। ले मोनू, चाल तो पड़ांगे, पर भाई तन्ने बेरा है, सांझ आली धारांगे 8 से मेरे ते, 4 बजे तो पहले आणा पड़ेगा। भाई मैं नाटता कोन्या, तन्ने बेरा है ना, ऊपर तो या तेरी भाभी भी कितनी कलेशन है, माड़ी ही बात की घणी बात बना देगी। और भाई दूसरी बात, या मैं साथल हो रही है, धारा ही करड़ी 8 से ना, रात तो कोना डट्या जा भाई, जाणा है ना तो दिन दिन में चाल पड़ांगे। तड़के चाल पड़, तू चाहे 8 बजे चाल पड़े, सांझ नै आ जाएंगे, कोई बात तो कोनी। तेरे खातर पे देख ना नहीं है वो आज के दिन, या बार बार में सफाई कोनी देई जा मेरे ते। तो आ जा, बना लूंगा आग तो, होक्का पी लेंगे, कोई बात कोनी। फिर हाँ, बोल बतला के जो कर भी होगा अपना कर लेंगे। मन्ने भी थोड़ा सामान लेना है। हाँ, नया बात तो खर्चा है। ले आ जा फिर तू घर के, नहीं इतना मैं बनाऊंगा आग, हैं? ठीक। लागी फुर्सत। हाँ, फुर्सत रहे मन्ने तो। वो मैंने कही थी, थारी भाण धोरै कर दिया था के एकता धोरै फोन, आ जाएगी वो, राखी बांध जाएगी। हाँ, बात होगी थी, रिश्तेदार ते बात होगी थी, बब्बे ते भी बात होगी थी। अच्छा। आऊंगी मैं, अरे न्यू करिए, वहाँ आ जाएंगे, न्यू कहता रिश्तेदार बखता बखत बुलाए हमने, मखा 8-9 बजे तक आ जाइए, फिर मखा या भी चली जाएगी। हम हाँ, बांधे अभी पहुंची। मैं कित चली जाऊंगी? थारे तै कही तो थी उस दिन मन्ने, मैं ना जाती अर ना मैं उनकै बड़ूं। मेरे नाम के तो वे उसे दिन मर गए थे, और उनका जिक्र क्यों करे तू त्योहार पे? बावली नहीं होया करते यार, साल भर का त्योहार है, हैं? वो बाट देखता पावैगा तेरा विक्की भाई, हैं? तू उल्टी बात मत ना करया कर। मैं न्यू कहूँ, थारी भाण आवे है, उसने आ लेने दो, मैं बढ़िया रोटी सब्जी बना लूंगी, अपना डट जाएगी, एक दिन राखी बांध जाएगी, उस पर बंधवा लेंगे। मन्ने जरूरत ना इसे भाई की, ना इसी भाभी की जरूरत मन्ने। सुन, और ना मैं बंधवाती राखी, ना मैं बांध के आती उनकै। अरे तन्ने तो जरूरत कोनी, फिर उनने तो जरूरत सै तेरी। ना, उनने क्या है, मैं जरूरत ना है, इतनी जरूरत ना आवे, इतनी बाण समझे ना, तो उसे दिन मेरे ते हिस्सा दे देवे वे। नू ना करता काढ़ा है मने। अबे बुद्धि की लुगाई, अरे कम तै कम न्यू देख ले, बाण भाई का रिश्ता कितना पवित्र होया करे, हैं? अरे के ये हिस्सा पे रिश्ते टिके हैं, हैं? के पीसा के बल पर रिश्ते चाल रहे हैं? तो फिर या बात तो उनने भी देखनी चाहिए, या बात तो उन पे भी लागू होवे है। उनने इतना लालच कर रहे वे, वो के लालच कर, लागू, सुन मेरी बात, के लालच कर रहे हैं? तेरा ब्याह भी करया है उनने, तेरा सीधा कोथली पहुंचान लाग रहे हैं, टाइम पै अगले हाजिर खड़े पान लाग रहे, राजी तेरे तै बोलन लाग रहे, और के होया करे रे? और तो फिर शान कर दिया उनने ब्याह करया, दुनिया करया, अपनी बाण बेटियां का ब्याह, इनने किमे न्यारा ना करया। अरे न्यारा ना करया, पर दुनिया तेरे की ढाला हिस्से ना मांगती, अपने भाई भाभी गेल्या बना के रखे हैं। अरे वो होया करे, पीहर तो सबने प्यारा लाग्या करे, पर तू बेरा ना किसी है, तन्ने कती जमा मोह कोन्या उनमें, हैं? मन्ने तो बना के ही राखी थी, और जबे जाया आया करती, उनने ना राखी मेरी शर्म माड़ी सी भी, उनने तार के इधर राखी कती, ठीक सै। जब मेरे ते हिस्सा दे देवे ना, आज मैं भी जाऊँ आऊँ फिर। शर्मा ले, के मैं शर्मा ले, इब्बी भी टाइम सै, टाइम रहते। क्यों शर्मान के, मन्ने के काम कर दिया इसा, हैं? जो मैं शर्मा लूं? थम उसका त्योहार आले दिन क्यों उनका जिक्र करो, मेरा सर में दर्द ना करो। थारी बाण आवे है, और जाओ मटर पनीर लियाओ, सब्जी बना लूंगी मैं। अरे मेरी बाण खातर तो मैं करा के कर दूंगा और करा के ल्या दूंगा, पर तू भी तो किसे की बाण है। तो फिर या बात उनने क्यों ना देखी कि मैं भी उनकी बाण हूँ? उनने तो कोनी देखी, के ना देखी, उनने बकवास कर रही, छोट लाग रही यार। मेरे सिर पर चढ़ने की जरूरत ना, ठीक है? तन्ने घणे प्यारे लागे तू बड़ जी उनका, मेरे नाम की तू पोंची बांधे उनका, ठीक सै? बकवास कर रहा है। तेरी चाल रही है उल्ट घड़ी। और वो क्या करे ना, विपरीत काले समय के नाम लिया करे, मैं तो भूल हो रहा, माथा खराब करवा दिया तने। विनाश काले विपरीत बुद्धि, इसी लुगाई आन बड़ी भाई, ढूंढ का उठ मट्टी लाए करती आन लाग रही है। अरे मन्ने तो करा के करना था, के सोची थी और के बन गई। हैं, अरे जब तू अपने माँ बाप की, अपने भाई भाभी की नहीं हो सकती, तो मेरी कित तै होगी? मन्ने भी मैं ठोकरा में राखी है। घणा ना बोला, साग सब्जी लिया जाके, वो छोरी आओगी। बेशरम है, बेहूदे किते के। खुआ दी। त्योहार आए दिन जुलूस कर रहा है। खुआ दी तने म्हारे तो साग सब्जी। मैंने कुछ, चले जा उठ काट दे। घाल दिया म्हारे थाली में तने। बेकार किते का। हाँ, मैं तो बेकार हूँ। अरे बेकार पने का काम यो करे, तेरी गेल्या मेरा परथा हो गया। जा तू बांधे होगा मेरे भाई का पोंची, चल। अरे मैं दे दूंगी 10 रुपया का डोरा, जा दे लिए ये। 10 रुपया। मेरा नाम कितनी भी। देख ले कितनी गांजा है खड़ी होकर बराबर इसने न्यू चला जा मखा। विक्की। हाँ बाबू। हाँ बेटा, ठीक सै अपने जा आओ। अब बेटा थोड़ा हा टाइम तै आ लिए, कदे सारा दिन घोल दे सांझ चिड़े ससुराड़ में पड़्या रहे, हैं? यो बाणा हा निपटा के अर बखत तै आ लियो दिन दिन, हैं? फिर रात बाबू, ससुराड़ में कोन जांदा मैं। ससुराड़ में? फिर कित जाओ भाई, यो झोला ठा के तम? उसके जा के आऊं, बांदरी के, रीना के। रीना के? भाई क्या खातर जाण लाग रहा है? बाबू, क्या खातर जाया करे, त्योहार कोनी बेरा तमने, आज के रक्षाबंधन है। तो फिर त्योहार सै, अर तो अपनी बाहण अपने घरां आया करे, लेकिन वा आके भी जा ली त्योहार तै पहले, अर के काम करके जा ली, लड़के जा रही है वा, अर किस बात पे जा रही है, तन्ने सारी बातां का बेरा। तो बाबू कोई बात कोनी, उस तै बढ़िया आगे मेरे खातर किमे। भाई रहण दे, किमे ना धरया है इन अच्छाइयां में, इन भलाइयां में कुछ नहीं सै। जै इसी होती ना वा, अर ताड़े यो पत्थर तार के ही नहीं जाणा था उसने। बाबू, साल भर का त्योहार है, जे इस त्योहार पे भी म्हारी कलाई सूनी रह जागी भाण के होते हुए, तो के फायदा? बेटी, कुण सी माटी की बण रही सै तू? तन्ने बेरा रहा, थारे हक में तै हक मांगण लाग रही सै वा, अर तम उसे के घर ने जाण लाग रहे सो। म्हारे हक में तै हक ना मांगती बाबू, अपना हिस्सा ए तो मांगे है, दे देंगे। कौन सा वा न्यू कह बाबू कि भाई के किल्ले बेनाम करा दो मेरे? अरे बेटा, छोरियां के कोड बा अपने बाप के हक में तै हिस्से मांगती। बेटा, आज ती कदे इसी कोई प्रथा आई सै, कदे किते सुणी सै छोरियां ने बाप तै हिस्सा मांग्या हो? बाबू, टाइम टाइम की बात होया करे। वो कहा करे ना, भगवान जिसके धोरै हो ना, वो नहीं मांग्या करे। इब सो बेचारी किमे सै ए कोनी, मजबूरी में आई होगी वा भी। भाई, या बात समझते नहीं तम। बेटा, मजबूरी में आया करे ना, अर तो एक तरीका होया करे, अर वो भी मदद मांगण का, हक मांगण का कित तै रिवाज चालू हो गया भाई। हमने तो ये प्रथा कदे तो कोन्या सुणी। आके न्यू कहे, "बाबू, मकान बनाणा सै, पैसे दे ली तो मदद कर ले भाई, बेटा थोड़ा सहारा ला दे," हैं? ये बात होया करे, न्यू थोड़ी होया करे अक आई मन्ने मेरा हिस्सा चाहिए। क्या मैं हिस्सा चाहिए भाई? एक छोरा सै मेरा, एक छोरे का है सारा सब काम। बता दी है भाई, कित जाने की जरूरत नहीं। कोई हिस्सा ना देते, ठीक है? ठीक है, मैं जा रहा हूँ। वाले दिन लड़ाई ना करें। एक बार पोची बंधवाया हूँ हम, छोरी न्यू हो जाएगा, भाई आ गया। वो के मेरा गुस्सा गुस्सा में फोन नहीं करती, आती नहीं हो। अरे तू भाई आ गया, वा न्यू सोचेगी, तू उसने बाहण मान रहा है, वा कोन्या मानती किसे ने भाई भुई। वा तो है ना सारां ने मरया मान कर जब गई थी, अरे तो मेरे मुंह पर, तेरी माँ के मुंह पर दरवाजा पीट के गई है मेरे यार, मन्ने तो बेरा पट्या, मेरी तो धरती लिकड़ गई पायां तले। बापू, किसी बात करो हो, खून के रिश्ते कदे खत्म होया करेंगे? और म्हारा जो फर्ज है वो तो हम पूरा कराएंगे। कोई ना, आप चिंता ना करो, मैं यो गया, यो आया 2 घंटे में, ठीक सै? अर वा करके चली गई खून के रिश्ते ने खत्म। भाई, तन्ने वा चीज तो दिखती कोन्या तन्ने, मैं अब भाई मन्ने समझावण लाग गया। बाबू, बालक सै, कोनी ज्ञान उसने, कोई बात कोनी। इब उसके गेल आपां भी उसे हो जावांगे। भाई ठीक सै, कोई बात ना, जा आओ भाई, जो थारी मर्जी, ना वा माने ना मेरी तम मानो भाई, कोई बात ना। बता, देख ले, एक तो ये बालक सै, अपना सब काम उसके ऊपर कुर्बान करने ने तैयार रहे, अर एक वा छोरी सै, कम तै कम वा तो न्यू देख ले अक मेरा के बने है इस घर में, के ना बनता सै। ऐसा भूंडा पानी हो रहा सारे का। आज तक टंकी में भी पानी ना आया। जीजी, राम राम। डट जा, राम राम हो रही है। किस मुंह तै आ गई भाई आड़े? के लेण आ गई थम आड़े? हैं? जीजी, किसी बात करण लाग रही है? आज रक्षाबंधन है, थम भूल गए होगे, हम थोड़ी भूले हाँ, राखी बंधवाण आए हाँ। ओहो, इतने याद राखण आले भी हो के थम राखी बंधवाण आए हो? किस हक तै राखी बंधवाण आए हो? मेरे नाम के तो उसे दिन मर गए थे जब हिस्सा देण तै नाट गए थे। ठीक सै? तो किसी बात करण लाग रही? जीजी। रहण दे, तू तो बोले मन्या, जब कित था तू? जब तो तन्ने धक्के मार दिए मेरे का, हैं? तो म्हारे तै तो थम बता के ना आए, और मन्ने तो बाद में बेरा लाग्या, और उसके बाद मन्ने थारे धोरे कितने फोन करे, थमने मेरा एक भी फोन ना ठाया। क्यों फोन ठाणा ने के रह गया था? जब घर ते आ ली मैं, तन्ने बेरा कोनी लाग्या घर में कितना बड़ा कलेश हो गया, तन्ने सारा बेरा रह है। जीजी, सही में मन्ने ना बेरा था, और मन्ने बेरा होता ना तो मैं ये बातें ना होण देती। मर गए मेरे नाम के तो थम, और लिकड़ जाओ इब आड़े तै, ठीक सै? क्यों नहीं बोलण लाग रही है? शर्मा ले किमे, उस राम तै डर ले। राम राम रिश्तेदार। हाँ, कर ले राम राम, तू तो भीतर में बड़ ले, तेरे तै कितनी बार समझा रखी है। अपने दर पै आया दुश्मन भी मेहमान हो है, अर ये तो हमारे मेहमान है, हैं? तो ये मेहमान कोनी, ये दुश्मन है मेरे तो, और मेरे नाम के मर रहे हैं, जब ये के लेण आए इब आड़े? जीजी, नू क्यों बोलण लाग रहे हो? और हम कुछ लेण ना आए, हम तो मान राख के आए हैं थारा। क्या का मान राख दिया थमने मेरा? मान राखण आले होते ना तो उसे दिन राख दिया जिस दिन मैं घर तै आई थी रीति थारे, ठीक सै? बेटे, ना तो तेरे तै प्यारा पहले किमे था, और ना तेरे तै प्यारा इब। ना तो मन्ने जमीन जायदाद पहले चाहिए थी और ना इब चाहिए। मैं सिर्फ एक जो रिश्ता है ना अपना, वो निभाण आ रहा हूँ। या जो कलाई सूनी है ना तेरे भाई की, इस पे पोंची बांध दे। और के कहे तू, जमीन? बेबे, जो भी जमीन है ना, सारे कागज बैग में है, वे तेरी हैं, मेरा कुछ कोनी उनमें। रहण दे भाई, मन्ने बेरा जिसे तू कागज ले रहा है, इसे कागज पर साइन करवाणिया होता ना तो उसे दिन करवा देता, जब मैं घर आ रही थी। यो तो तुमने रक्षाबंधन का त्योहार मनाणा है, वो भी लोक दिखावा, कदे लोग कह ना दे। घणी बोलण लाग रही है। अच्छा, तो तुम मान सम्मान राखण ती राखी बंधवाण आया है ना तू मेरे पे? रुक जा, मैं भी मान सम्मान राखूंगी तेरा। बहुत समझाऊं रिश्तेदार, पर बेरा ना इसके दिमाग में के चल रहा है। मान सम्मान राखणा है ना तेरा। बावली हो रही सै के? जीजी। ये करण लाग रही है। यो मान सम्मान थमने मेरा राख दिया, मन्ने थारा राख दिया, ठीक सै? जीजी, यो के करया तन्ने? मतलब, तन्ने हम कती जीते जी मार दिए के? हैं? तेरे ते तो या उम्मीद ना थी हमने। अगर तन्ने राखी ना बांधणी थी तो सौ बार टाल कर देती, पर इतना बड़ा अपमान, वो भी तेरे भाई का घर आए पाछे। तो मन्ने तो कही ना थम म्हारे घर आओ, और अपमान अपने आप खुद करवाण आए हो। मन्ने कही थी के राखी लेके आ बंधवाण मेरे पे, मैं ना बसर बैठी थारे। कोई बात कोनी जीजी, त्योहार आले दिन हम ना चाहते अक हम लड़ाई करां। चले जावांगे हम तो, जिन पैरां आए थे उन्ने पैरां उल्टे चले जांगे, पर तन्ने आज जो यो करया ना, अच्छा ना करया। ठीक है, हाँ तो चले जाओ फिर। भाभी, ये तो तेरे भाई भाभी है ना, बांध इनकै राखी। कड़े के भाई भाभी, यानी बेइज्जती कराण आए थे आड़े, अर वा ली करा, इब लिकड़ जांगे भूंडा मुंह लेके आड़े तै, मन्ने तो बुलाए ना थे। भाभी, ये तो आपकी सही बात कोनी, कोई भाई भाभी की इस तरह घरे आई बेइज्जती करया करे ना। भाभी, यो तो आपने सही कोनी करा, जै इसी बात ना तो मेरा भी हिस्सा दे दो, मैं भी चली जाऊंगी। किसी बात करो जीजी थम, अर थमने भी इनका बेरा कोनी कि जिसे ये है, ठीक है? रहण दे भाभी, मन्ने बेरा है कौन किसा अर कौन किसा नहीं। जीजी, इसी कोई बात कोनी हिस्से की। अर भाण भाइयां में तो लड़ाई सी होती ए रहा करे, बस थोड़ी सी नाराज हो रही है, इस मारे राखी ना बांध रही। कोई बात ना, चले जावांगे, चलो। चलो, राखी बंधवा लो आप जीजी। चलो। इब के रह गया? बेबे, मन्ने तेरे ते के कही थी? मन्ने तेरे ते बढ़िया कुछ कोनी। ना मन्ने प्रॉपर्टी ते प्यार, ना मन्ने और क्याहें ते। बस मैं न्यू सोच के आया था कि आज मेरी भाण ने सरप्राइज दूंगा। रक्षाबंधन का त्योहार है, हर भाण अपने भाई ते कुछ ना कुछ मांग्या करे। मैं उसने वो गिफ्ट दे के आऊंगा जो वो घर ने मांगण आई थी। अर ये प्रॉपर्टी के कागज रहे, सारी तेरे नाम कर राखी है, ये देण आया था मैं सिर्फ। पर आज तन्ने जो घर ने बुला के भाई की बेइज्जती करी है ना, या जिंदगी में कदे भूल नहीं पावैगा तेरा भाई। अर भाई भाण का त्योहार खुशी ते मनाया जाया करे रक्षाबंधन का, और तन्ने उसे पोंची कै जो मेरी कलाई पे बांधी थी, उसे कै तन्ने आग लगा दी। तन्ने पोंची कै आग लगाई कोनी वा, वा तन्ने एक भाई भाण का रिश्ता कै आग लगाई है आज। कोई बात कोनी जीजी, मर गए हम थारे खातर आज के बाद। कोनी दिखावां थाने अपनी शकल। आ गया स्वाद। भाभी, जै तू इस रिश्ते ने मानती ए कोनी ना, तो मैं भी चाली अपने घरां। मन्ने भी कोना बनाना कोई रक्षाबंधन। अर भाभी, मन्ने भी मेरा हिस्सा दे दियो, मन्ने भी चाहिए मेरा हिस्सा। अर जै सारी भाण यू हिस्से के मारे मरती ना, तो यो रक्षाबंधन का त्योहार कोई ना मनावे। ठीक सै भाई, मैं तो चाली, राम राम। बहुत बढ़िया करया। इब भी इनकी आंख्यां में शर्म माड़ी मोटी बची है कि कोना बची? अरे तन्ने अपना तो रिश्ता बिगाड़या है, मेरी भाण गेल्या भी मेरा रिश्ता तुड़वा दिया। डूब के मर जा तन्ने किते पानी पांता हो तो। तेरे जिसी लुगाइयां के कारण ये त्योहार बदनाम हुआ है।